इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. दू दिवसीय भाजपा कार्य समिति के बैठक के बाद पूर्व सीएम रमन सिंह के आइस बड़का बयान। अवइया विधानसभा चुनाव 2023 म पूर्ण बहुमत लेके भाजपा के सरकार बने के करिस दावा। नेशनल अचीवमेंट सर्वे म छत्तीसगढ़ के पिछड़ जाय म पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल सरकार ऊपर कसे हे तंज। शिक्षा व्यवस्था के बेड़ा गर्क होय के बात कहत हुए मंत्री प्रेमसाय टेकाम ल बर्खास्त करे के उठाइस मांग। एक्शन मोड म दिखत हे गरियाबंद एसडीएम। लापरवाही अउ घपला करइया सरपंच मन ऊपर कसिस सिकंजा। सोलर पैनल खरीदी म गड़बड़ी करइया सरपंच ल भेजिस जेल। अभी अउ सरपंच मन ऊपर होही कार्रवाई। राजधानी रायपुर म पीलिया ऊपर नइ पाए जा सकत हे काबू। एक बार फेर पीलिया के संक्रमण मिले ले मचिस हड़कंप। रायपुर रेलवे डीआरएम कार्यालय के आघू जागृति नगर म फेर मिलिस संक्रमित मरीज। मुंगेली के लोरमी थाना क्षेत्र अंतर्गत चंदूपारा के जंगल म जुआ खेलत युवा कांग्रेस के नेता हिमांशु मसीह सहित नौ जुआरी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। गिरफ्तार जुआरी मन के तीर ले 31,500 रुपया नकदी के संग सात मोबाइल समेत चार मोटरसाइकिल करे गइस जब्त। कोरबा म रात के टलिस एक बड़का हादसा। डिज्नी मेला म लगे हथौड़ा झुलिया म 20 लोगन करीब 30 फीट के ऊंचाई म आधा घंटा तक रहिन फंसे। हवा म उल्टा लटके लोगन के संग परिजन के भी थमे रहिस सांस। सूचना मिले म पुलिस मशक्कत के बाद झुलिया ल नीचे ला के लोगन के बचाइस जान। छत्तीसगढ़ के पहिली मुख्यमंत्री अजीत जोगी के निर्वाण 2 बछर होइस पूरा। अस्पताल म भर्ती रेणु जोगी दिवंगत अजीत जोगी के चित्र म पुष्प चढ़ा के दिहिस श्रद्धांजलि। छत्तीसगढ़ म हरा सोना के होवत हे तस्करी। मानपुर इलाका म अवैध रूप से परिवहन करत चार ट्रैक्टर होइस जब्त। क्षेत्रीय वन अमला करिस धरपकड़ के कार्रवाई। अउ नतपा के बीच म घलो आंधी तूफान बरसा के जताए जावत हे आशंका। अवइया 24 घंटा के भीतर छत्तीसगढ़ के कई हिस्सा बरसा होए ले हो सकत हे तरबतर। तेज तूफान के घलो बने हे आसार।